एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। हून तुस जगमोहन शर्मा कोला खबरां सुनो। पैह्लें खास-खास खबरां। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च राई-बाई ते एह्दे कन्नै जुड़े दे होरनें क्षेत्रें दे पूरे पराते विकास सरबंधी बक्ख-बक्ख हितधारकें दे सम्मेलन दे समापन समारोह गी संबोधित कीता। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें दौरान कोरोना दे 333 नमें मामले सामने आए न, इक जने दी मौत। सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ अज्ज 4355 अमरनाथ यात्रिएं दा नमां जत्था जम्मू थमां घाटी लेई रवाना होआ ते अक्तूबर 2020 कोला जून 2022 तगर जम्मू कश्मीर च लोक शकैतें दे नबेड़े च 45% दा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। हून खबरें दी तफसील। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें शेरे कश्मीर अंतर्राश्ट्री कन्वेंशन सेंटर श्रीनगर च राई-बाई ते एह्दे कन्नै जुड़े दे होरनें क्षेत्रें दे पूरे पराते विकास सरबंधी कन्वेंशन दे समापन समारोह गी संबोधित कीता। एह्दे च बक्ख-बक्ख क्षेत्रें दे हितधारकें बी शिरकत कीती। एलजी होरें आखेआ जे राई-बाई ते एह्दे कन्नै जुड़े दे होरनें क्षेत्रें दे पूरे पराते विकास दे लाह् करसानें गी माली सुरक्षा च बदलने लेई सरकार वचनबद्ध ऐ ते लोकें ते बन्ने कन्नै लगदे करसानें गी योजनाएं दा पूरा-पूरा लाह् पुज्जै, एह्दे लेई बी पक्की व्यवस्था कीती जा करदी ऐ। सरकारै जानकारी दित्ती ऐ जे नोवेल कोरोना वायरस दे 333 नमें मामले सामने आए न। इंदे चा 187 जम्मू खित्ते थमां ते 146 कश्मीर घाटी थमां न। इनें नमें मामलें दे सामने औने मगरा कोविड दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी 4,57,517 होई गेई ऐ। जम्मू खित्ते च कल इक मरीज दी कोविड करी मौत बी होई ऐ। 70 होर मरीजें दे नरोए होई जाने पर उनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां कल छुट्टी देई दित्ती गेई। इंदे चा 30 जम्मू खित्ते थमां ते 40 कश्मीर खित्ते थमां हे। कुल 4,57,517 मामलें चा 1402 एल्लै सक्रिय मामले न, 4,51,355 बल होई चुके दे न ते 4760 दी इस लागै कारण मौत होई चुकी दी ऐ। जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां अज्ज बडलै सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 4355 श्रद्धालुएं दा नमां जत्था 166 लौह्की बड्डी गड्डियें च घाटी लेई रवाना होआ। भगवती नगर आह्ले नोडल अफसर मुजब अज्ज आह्ले जत्थे च 3123 मर्द, 1097 महिला, 15 साधु, 25 साध्वियां शामल हियां। अज्ज आह्ले जत्थे गी रलाइयै जम्मू दे आधार शिविर थमां अमरनाथ जी दी यात्रा लेई जाने आह्ले श्रद्धालुएं दी गिनतरी 1,24,907 होई गेई ऐ। इस बारै होर जानकारी देआ'रदे न साढ़े संवाददाता खुर्शीद पडरू। श्रीनगर जम्मू राष्ट्रीय राजमार्ग पर रात के दौरान जबरदस्त वर्षा के कारण छह स्थानों पर पस्सिया और पत्थर गिराए हैं, जिसकी वजह से जम्मू से बालतल और पहलगाम के लिए रवाना हुए 4355 यात्रियों और 166 वाहनों को चंदरकोट में ही रोक दिया गया। पहलगाम, बालतल और पवित्र गुफा जाने वाले रास्तों पर भी मौसम खराब होने की वजह से अभी थोड़ी देर पहले श्रद्धालुओं को पवित्र गुफा जाने की अनुमति दी गई। मौसम विभाग ने भविष्यवाणी की है कि आज से लेकर 24 जुलाई तक मौसम खराब रहेगा। कल शाम तक 2,20,000 श्रद्धालुओं ने पवित्र गुफा में माथा टेका था। आकाशवाणी जम्मू के लिए खुर्शीद पडरू। रामबन जिले च रात भर ब'री दी बरखा दे बाद बडलै मूने रेह् कैफेटेरिया मोड़ पंथियाल ते 2 नंबर टनल कश मरोग थाह्र ल्हास पस्सियां पेदियां होने कारण जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क बडलै 3:30 बजे थमां गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। जम्मू थमां बालतल ते पैहलगाम आह्ली बक्खी आवा'रदे अमरनाथ यात्रियें गी चंद्रकोट च यात्री निवास च रोकी दित्ता गेदा ऐ। जरनैली शिड़का लेई एसएसपी ट्रैफिक होरें जानकारी दित्ती ऐ जे रस्ता साफ करने आह्लियें एजेंसियें अपना अमला ते मशीनां कम्मै पर लाई दित्ती दियां न ते सड़का परा मलबा ते गारा हटाने दा कम्म युद्ध स्तरै पर जारी ऐ। उनें दस्सेआ जे रस्ता साफ होने पर गड्डियें गी लंघने दी खुल्ल दित्ती जाग। उनें आखेआ जे रस्ता खुल्लने पर अमरनाथें दे यात्रियें गी बी अगड़े जान दित्ता जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च हर घर तिरंगा अभियान गित्तै त्यारियें दा जायजा लैने लेई कल सीनियर अफसरें दी बैठक सद्दी। बैठका च उनेंगी जानकारी दित्ती गेई जे इस मुहिम लेई जिला सतह उप्पर नगर निगमें, म्युनिसिपैलिटियें ते पंचैती सतह पर बी लोकें दे सैह्योग कन्नै इस आयोजन गी कामयाब बनाने लेई सब्भनें बश्कार नेड़मा तालमेल बनाइयै कम्म कीता जा'रदा ऐ। एलजी होरें सीनियर अफसरें, डिवीजनल कमिशनरें ते जिला विकास कमिशनरें कन्नै गल्लबात करदे होई आखेआ जे 13 अगस्त कोला 15 अगस्त तोड़ी एह् आयोजन हर इक नागरिक दे मनै च देशभक्ति ते देसै लेई मानै आह्ली भावना गी होर मजबूत करोग। प्रशासनिक सचिवें बी एलजी होरें गी इस सरबंधै च उंदे अपने-अपने मैह्कमे आसेआ कीती गेदिएं त्यारिएं दे बारै च तफसीली जानकारी दित्ती। आजादी का अमृत महोत्सव दे तैह्त कीते जा'रदे इस आयोजन गी लेइयै आम लोकें च बी बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा करदा ऐ। अब हर घर की छत पर शान से फहरेगा तिरंगा, गुनगुनाए जाएंगे नव विकास के गीत। आन, बान, शान का प्रतीक राष्ट्रध्वज तिरंगा। आइए, आजादी के अमृत महोत्सव के पावन अवसर पर इस स्वाधीनता दिवस हर घर फहराते हैं तिरंगा और लेते हैं भव्य और सशक्त भारत के निर्माण का संकल्प। आइए, हर घर फहराएं तिरंगा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। केंद्र सरकार राष्ट्रव्यापी अभियान हर घर तिरंगा शुरू करने जा'रदी ऐ। एह्दा मकसद आजादी दे 75 ब'रें दे उपलक्ष्य च देशवासियें गी अपने घरें पर राष्ट्री झंडा फहराने लेई प्रेरित करना ऐ। एह् पैह्लकदमी संस्कृति मंत्रालय आसेआ आजादी का अमृत महोत्सव तैह्त कीती जा करदी ऐ। भारत दा राष्ट्री झंडा पूरे देसै लेई राष्ट्री गौरव दा प्रतीक ऐ। राष्ट्री झंडे गी सम्मान देने आस्तै हर घर तिरंगा कार्यक्रम दी योजना बनाई गेदी ऐ। इस अभियान दा मकसद हर थाह्र भारतियें गी राष्ट्री झंडा फहराने आस्तै प्रोत्साहित करना ऐ। राष्ट्री झंडे गी स्हेई तरीके कन्नै फहराने आस्तै किश गल्लें दा ध्यान रक्खना जरूरी ऐ। झंडे गी फहरांदे बेल्लै एह्दा केसरी हिस्सा उप्पर होना लोड़चदा। फहराया जाने आह्ला तिरंगा राष्ट्री झंडा खराब ते मैला नेईं होना लोड़चदा। एह्दे पर जां आले-दुआले कोई होर झंडा नेईं होना लोड़चदा ते एह् जिमीं कन्नै नेईं छूह्ना लोड़चदा। झंडे गी इस चाल्ली लाया जाना लोड़चदा जे इसी कुसै चाल्ली दा कोई नुकसान नेईं पुज्जै। जेकर खु'ल्ले च राष्ट्री झंडा फहराया जंदा ऐ तां जित्थूं तोड़ी मुमकन होऐ इसी सूरज चढ़ने थमां सूरज गरूब होने बश्कार गै फहराया जाना लोड़चदा। केंद्र सरकार 75में स्वतंत्रता दिवस दे मौके पर सारे देशै च हर घर तिरंगा अभियान शुरू करोग। संस्कृति मंत्रालय एह् अभियान आजादी दे अमृत महोत्सव दे तैह्त शुरू करोग। गृहमंत्री अमित शाह होरें राष्ट्री झंडे दे मानै च इस अभियान गी मंजूरी दित्ती दी ऐ। इस अभियान दा मकसद लोकें च देशभक्ति दी भावना गी जागृत करना ते तिरंगे प्रति जागरूकता आह्नना ऐ। राष्ट्री झंडे दे इस्तेमाल, प्रदर्शन ते इसी फहराने दे नियम ध्वज आचार संहिता 2002 च दस्से गेदे न। एह् आचार संहिता 26 जनवरी 2002 गी लागू होई ही। जम्मू कश्मीर ईग्राम्स पर दर्ज शकैतें दा नबेड़ा करने दे कम्मै च पिछले द'ऊं ब'रें दौरान बक्ख-बक्ख मैह्कमें आसेआ 45% दा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। एह् जानकारी मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता हुंदी अध्यक्षता च लग्गी दी बैठका च दित्ती गेई, जेह्ड़ी जेके ईग्राम्स दे शुरू होने कोला बाद अक्तूबर 2020 कोला लेइयै जून 2022 तगर दी कारकर्दगी ते उपलब्धियें दा जायजा लैने लेई सद्दी गेदी ही। मीटिंगा च दस्सेआ गेआ जे एलजी मुलाकात दा सिलसिला शुरू होने दे बाद लोकें आसेआ बड्डे पैमाने पर शकैतां दर्ज करोआइयां गेइयां न ते उंदे नबेड़े दे कम्मै च बी तेजी आई ऐ। जेके ईग्राम्स दिन-रात 24 घैंटे उपलब्ध ऑनलाइन मंच ऐ, जित्थें कोई बी अपनी शकैत दर्ज कराई सकदा ऐ। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे प्रधान सचिव मनोज कुमार द्विवेदी होरें आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ते आयुष्मान प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सेह्त दी प्रगति ते एह्दे तैह्त लाभार्थियें दे पंजीकरण आह्ले कम्मै दा निरीक्षण कीता। सिविल सचिवालय च लग्गी दी बैठका च प्रधान सचिव होरें मुक्ख सेह्त अधिकारियें गी हिदायत कीती जे ओह् घर-घर जाइयै पंजीकरण करोआने आह्ला कम्म शुरू करन तां जे आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सेह्त तैह्त 100% लक्ष्य हासल कीता जाई सकै। प्रधान सचिव होरें अफसरें गी जोर देइयै आखेआ जे जेकर कुसै चाल्ली दी कोताही पाई गेई जां फ्ही अपनी मर्जी कन्नै निजी अस्पतालें गी रैफर करने आह्ली गल्ल सामनै आई तां फ्ही नियमें तैह्त दोशियें खलाफ कार्रवाई कीती जाग। केंद्री सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आम आदमी पार्टी पर दोश लाया ऐ जे ओह् अपने राजनीतिक लाह् आस्तै सेना दे नियमें ते अग्निवीर योजना पर सोआल पुट्टा करदी ऐ। श्री ठाकुर होरें गलाया जे आम आदमी पार्टी ने युवाएं गी गुमराह करने दा कम्म कीता ऐ। उनें गलाया जे सेना च भर्थी आस्तै जेह्ड़े नियम हे, उनेंगी बदलेआ नेईं गेआ ऐ। उनें गलाया जे सेना दे नियम 1954 ते रक्षा सेवा नियम 1987 तैह्त भर्थी कीती जा करदी ऐ। ठाकुर होरें गलाया जे लक्खां बद्धे युवाएं अग्निवीर बनने आस्तै आवेदन कीते दा ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च राई-बाई ते एह्दे कन्नै जुड़े दे होरनें क्षेत्रें दे पूरे पराते विकास सरबंधी बक्ख-बक्ख हितधारकें दे सम्मेलन दे समापन समारोह गी संबोधित कीता। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें दौरान कोरोना दे 333 नमें मामले सामने आए न, इक जने दी मौत। सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ अज्ज 4355 अमरनाथ यात्रिएं दा नमां जत्था जम्मू थमां घाटी लेई रवाना ते अक्तूबर 2020 कोला जून 2022 तगर जम्मू कश्मीर च लोक शकैतें दे नबेड़े च 45% दा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।